जॉन जी, ये टोपी लगाए हैं, आप आ जाओ और पीछे बैठाओ। हाँ, आ जाइए, सबसे पीछे बैठिए, जाओ पीछे बैठो, पीछे बैठो, जाओ सबसे पीछे बैठो। हम तुम्हारे सब भूत जानत, हम तो सब पूरी कलाएं भी जानत ना। हम जब बेटा 10 साल के हते, जब से हम भूत देखन लगे थे। जब लड़का बारे भूतन के नाम से खाना ना खात थे, जब हम भूत भगाउन लगे थे। हओ, हमारे बब्बा हते, हम हते हल्के से, बब्बा जौन जे हैं, जे उतई गाँव में रहत थे मंदिर पे, हम पहुँच जाइत थे, बब्बा खिलवाउत थे भूत। हम कहे, "काय बब्बा?" बब्बा कहने, "तैं ही भगा देता।" हम ना दे दई भभूति, सो मजा आउती, उकरू बैठ जाइत थे हम, मजा आउती कि अब देखो, अब घल लें चमीटा। हाँ, जब हम 10 साल के थे तब भूत, अब समझ लो, अब आगे के लगे जे जे हो गए बड़े बार। हाँ। आइए, कहाँ से आए? यहीं आसपास पड़ता है। हाँ, माइक लीजिए। गर्राट और भूत में भो अंतर। 46,000 लगी हमारी सेना, बा तो हमें बताई दे है कि भूत हैं कि नइयाँ। और गर्राट आदमी हम पे एक जगह पूछत थे, "काय महाराज तुम इतने लोग चेला संगे लेके काय चलत?" हमने कही, "कौआं भूत लगे हों ता तो हमारे लोग मुकदर है, सेना है, अब कौआं गर्राट चढ़ो होए।" हैं? जे करिया करिया लड़का नहीं जे, का कहाऊ जे? हओ। तो बोले, "इनकी का जरूरत है तुम्हें?" हम कहन लगी, अब जैसे कौआं भैया भूत लगो होय तो शक्ति भेज दो, फूफा कर दो, भभूति दे, और कौआं गर्राट चढ़ो होय। तो उन्हें तो जे ये चाहने कि एक हरा के दे दो, सो पसीना आ जाए। हओ, हओ, गलत कही? तुम्हारो का नहीं था बिगड़ ना, तुम आए सो तुमने लोग स्याही डाल दई और चले गए। फिल्म बाबा जू की पिट गई। सो यही से ये लड़का, एक तो हमारे चेला इतने काफी, हमारी काफी है कि हम पहले आउत नहीं दबती हुमक देवी। हाँ। बोलो भैया, एंगल आ जाओ। और नजदीक आ जाओ, मारत नहीं हूँ मैं। पूछ कार जी। और जी, 2 साल से बीमार है, कैंसर की बीमारी से पीड़ित है। पढ़िए। अस्वस्थ हैं आप, 2 वर्ष से बीमार बने, जकड़न है, कैंसर रोग है, स्वस्थ होंगे, कृपा हो जाएगी, आशीर्वाद है। बोलिए बागेश्वर धाम सरकार की। तीसरे स्टेज का कैंसर है। जी। हाँ या ना? जी। तीसरे स्टेज पर पहुंच गया, लेकिन अभी वर्तमान में कंट्रोल में। ले भैया, ए, तीसरे स्टेज का कैंसर है, वर्तमान में कंट्रोल में है, दवा बहुत अच्छी चल रही। एक बार दवा धर्मशाला की भी ले लेना। जी। ठीक है, और बागेश्वर धाम पे पहुंचना, 50 ग्राम देसी गाय के गोमूत्र में दो खड़ी हल्दी की गांठें पीस के डालना है। जी। खाली पेट तुम्हें मोदरवा से भैया पीने हैं। जी। आराम लग जे है, 1.5 साल लग हैं। नियम को पालन और पेशी करो तब पूरो आराम लग है, नहीं तो ना हम भगवान हैं, जी। ना तुम इतने बड़े बारे भक्त हो। हमें बब्बा जू ने जैसो बताओ सो हमने तुम्हें बता दओ, जी, आशीर्वाद है। जी गुरुजी, पांच बार हम धाम पे जा चुके हैं गुरुजी। अरे। जी। मिल नहीं पाए? नहीं मिल पाए गुरुजी, बहुत। हाँ। 6 तारीख को भी गए थे, टोकन लगाया था। सो वो दिन क्या भी, कितनी भी बहुत ज्यादा, कम से कम 30-40 हजार भीड़ थी जनसंख्या। ओ, बेटा, अब जा, अबे देखो कितनी हुई है। बहुत ज्यादा भीड़ है गुरुजी। का करत बेटा, हम तो गुरुजी बच के चले थे, पांच मंगलवार गए, हाँ। कि आपसे कब दर्शन हो जाए, बहुत ज्यादा। राम, राम, राम। का करत बेटा, मैं दिन ना रात लगो, लेकिन अब भीड़ में कितना तुम व्यवस्था बना लो। अब भैया, हरो तुम ही बताओ, का कर सकत हम? जी। बताओ। तो कई भी निराश यही कारण से जात, हम कभू नहीं सोचे कि कोई निराश जाए, यही से हम 18-18 घंटा बैठे, लेकिन एक ही है कि तुम बार-बार आउत रहो, कभू ना कभू तो मिल ही जेबी। उन्हों शुरू से भजे हैं, सो आज बस भज के ही आए थे। सो जे हैं, जे आ गए, वो जो परचा बन गओ, और ऐसे ही कृपा रहे है, हम मिल पाए ना मिल पाए, बब्बा जुआं पकड़े रहियो, बे तुम्हें जो है शरण गए मरण नहीं होता। हर मंगलवार को जा रहे हैं हम। खुशी। जी। जय बागेश्वर धाम सरकार की, सन्यासी बाबा की जय। दरबार निशुल्क है, अर्जी निशुल्क है, भंडारा निशुल्क है, लेकिन आप धाम पर जाएं तो समय लेकर के, ऐसो नहीं कि 10-15 दिन में नंबर आ जाए ना, जल्दबाजी होय, गड़ा में बागेश्वर धाम ना जाइयो, दर्शन करबे भर जाने जाओ, कृपा बागेश्वर बालाजी की, उन्हें भजो। तुम्हारे लो टेम होए सो आओ और पेशी करत रहो, बीच पेशी में कबहूँ बब्बा जू तुम्हारो पर्चा बना देहैं। और कुछ पाने के लिए कुछ खोना तो पड़ता। अब जितनी बड़ी कृपा कि तुम्हें चाहने हो, उतना ही पुरुषार्थ करने पड़े। और तुम सोचो कि हम गाल भी फुला लें और गाना भी गा लें, तो नकटा बब्बा जी तोरे घर के कक्का न। हाँ, और दूसरी प्रार्थना, जितने युवा बच्चे हैं, तो मोरे मताई बाप हाँ मानो, सीताराम को जप करो, तुम्हें दरबारन में भटकवे की आवश्यकता नहीं है, तुम्हारे मताई बाप ही तुम्हारे लिए सबसे बड़ा दरबार है। कछु तो यही में हैरान है, मताई बाप हाँ मानत नहीं है, आगी के लगे नचैयन की फोटो जाए मोबाइल में डाल ले हैं, मताई बाप गुरु जी की फोटो ना डार हैं, नचनारियों नचैयन की, जिनकी दो कौड़ी की इज्जत नहीं है, उनकी फोटो जे नकटा आगी के लगे डाल रहे। अरे तोय पूजा ही करने नास के परे, ता उनकी कर, अपने मताई बाप की जौन ने जन्म दओ, गुरु जी हाँ मान, कोनो संत हाँ मान, बब्बा जू हाँ मान, तोरो कल्याण हो जैहै। बोले बागेश्वर धाम सरकार की।